जोंना थुमै दङ ताखौ बुखुरा जों मा बुजिनाय जों तामनि बागै थानसा मा दंनाय जों तामनि बागै चिनि थानसानि आसायमा साला जों पालायनो नाङै बनि बागिनो সেই যে রাজনৈতিক ভাবে ছিল থুম দङानि अहाय जे राजनैतिक चक्रान्तना जों ध्वंस खालाय कष्ट खालाय बले जों थानसा मा दंनाय ताखुरा बुखुरा बेलायनो मुनि खतर कक्षम जोंनो बुतवा सान दङ সাধারণ জনগণ ফ্যামিলিকে বুতवा সামে অজায়গা তিনি 2018 জাতি উপজাতির বিসিঙ্গ ভেদাভেদ সৃষ্টি করে তিনি আইপিটি বিজেপি ত্রিপুরা সরকার হয় এই যে সরকার তিনি জাতি উপজাতি নিয়ে ভেদাভেদ খাইয়ে দল তিনি একটা দল একাই তিনি বাঙালি খেদা দল তোমারে তাই একটা দল হুঙ্কাকায় তিনি सबका साथ सबका विकास ताखुरो बुखुरो नरमा आं सुंगा मुचुगो ओ आमचानि जनगण आं सुंगा मुचुगो नरम ओ जगह ओमपी आमचे साधारण ओमपी आमचे यो सबका साथ सबका विकास न नका सागरा ताखुरो बुखुरो साधारण कायसा स्कीम जनमनक गतामो कायसा को स्कीम যিনি মাননীয় প্রধানমন্ত্রী ভারত হার গঠনের প্রধানমন্ত্রী बहुत তিনি খুবই খুবই লো भारत देश हिंदू राष्ट्र सामय सारा पृथ्वी कैसा कुचुक बेरामत राष्ट्र कुचुक सकती सामूसको आं सम्मान खायो माननीय प्रधानमंत्री बोले अंतम बेलायो कहाम श्री देश नि कुचुक कुमचुमानी कप सभापति रे देश न तिसानी कप सभापति रे जों बहायनो और देश नि नागरिक जों बहायनो कर्तव्य जों बहायनो हामजागो चिनी प्रधानमंत्री जों बहायनो चिनी देश न तिसाना मुचुगो याबा এই যে सबका साथ सबका विकास की स्लोगान हो सारा भारतवर्ष তিনি শক্তিপূর্ণ সাধারণ এমপি আম চাইলে ভাইকেলে ডাবল ইঞ্জিন সরকার তুমি ও জায়গা सबका साथ सबका विकास হইয়া সাধারণ একটা ভিলেজ কমিটি নির্বাচন খাইয়া সাধারণ একটা এডিসি ने দুইটা সিট বাই ইলেকশন খাইয়া গিয়া ওমো ভাইকে सबका साथ सबका विकास নাই তাখরো বুখরো অরনে এই ষড়যন্ত্র আমার দিল্লিতে ষড়যন্ত্র খাইতং নাকি চিনি ত্রিপুরানি বিসিঙ্গ এই ত্রিপুরানি পাণ্ডব বিসিঙ্গ অন্য একটা দলের ষড়যন্ত্র খাইতং আমরা মা বুঝি নাই।